नमस्कार, प्रणाम। मैं फिर से आप सबों के बीच आ गया हूँ भोजपुरी लाइव क्लास के माध्यम से आप लोगों के लिए फिर से एक बहुत ही प्यारा सा सॉन्ग जो कि प्रमोद प्रेमी का चैत का है, वो गाना आपको गेहूँ काटे गईलू आकि बांटे गईलू। तो आइए मैं इस गाने को फिर से आप लोगों को बीच बताता हूँ और एक लाइन सुना देता हूँ आप लोगों को कैसे है। कि लस लस चैत के दिन भइल रानिया आ खुटिए में सुतिए के फाड़लू ओढ़निया कि हटनी से चटनी के चाटे गइलू गेहूं काटे गइलू अक्की बाटे गइलू गेहूं काटे गइलू अक्की बाटे गइलू, है ना। तो इस सॉन्ग को मैं आप लोगों को फिर से सी हिसाब से ही बता रहा हूँ। सी हिसाब से इसलिए बताता हूँ ताकि आप लोगों को आसानी से समझ में आ जाए, नोटेशन वही लगेगा। अब देखिए इस गाने को कैसे बजाना है। लॉस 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 स से उठेगा और डायरेक्ट म पे चला जाएगा, ठीक है। लॉस लॉस चैत के लॉस लॉस चैत के दिन भइल रानिया दिन भइल रानिया आ खुटिए में सुतिए के फाड़लू ओढ़निया लस लस चैत के दिन भइल रानिया आ खुटिए में सुतिए के फाड़लू ओढ़निया कि हटनी से चटनी के चाटे गइलू हटनी से चटनी के चाटे गइलू गेहूं काटे गइलू अक्की बाटे गइलू गेहूं काटे गइलू अक्की बाटे गइलू, ठीक है। ये हमारा मुखड़ा रहा, एक बार फिर से देख लीजिए। अब इसका अंतरा घाम लागल चाम पता हो गइल सावर, उसके बाद घाम लागल चाम पता हो गइल सावर कहवा जवनिया तू घाम लागल चाम पता हो गइलू सावर कहवा जवनिया तू कइलू निछावर के कर पलहारी उलाटी गइलू के कर पलहारी उलाटी गइलू गेहूं काट गइलू अक्की बाटे गइलू गेहूं काट गइलू अक्की बाटे गइलू।
इस सॉन्ग को आप लोग जरूर प्रयास करें, कोशिश करें। और ये हमारा चैत का सॉन्ग बहुत बेटर है प्रमोद प्रेमी जी का, और ऐसे ही मैं नया नया वीडियो लेकर के आऊँगा। प्लीज़ आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कर लें, नहीं किए हैं तो, और मेरे वीडियो को लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, जो भी वीडियो आप लोग चाहते हैं कि आप इस गाने का वीडियो बनाएं, ठीक है।